बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अल्लाहुम्मा सल्लि अला मोहम्मद व आले मोहम्मद। देखिए, आज हम बात करेंगे वीनस का जो ट्रांजिट हुआ जमनाई में। और जमनाई में ये एक्चुअली 12 जून को हुआ और 12 जून से ये 7 जुलाई तक होगा। इसका जो कैंसर में नेक्स्ट मूव कर जाएगा, तो नेक्स्ट अब डेफिनेटली इस दौरान, क्योंकि ये वीनस सक्सेस का, अचीवमेंट का और ब्यूटी का, लग्जरी, कंफर्ट्स का माना जाता है, तो डेफिनेटली एक फास्ट मूविंग प्लैनेट है। तो आपकी डेली रूटीन और ज़िंदगी में और माहाना आपके जो आसाइश है उसमें बड़ा इसका किरदार माना जाता है। इसलिए मैं समझता हूँ कि अब जो इसके बेस्ट अफेक्टी, जिन्होंने बेनिफिशरी कह सकते हैं कि जिनको इसने बेनिफिट्स देने हैं या उसकी रीज़न बनना है खुदा की तरफ से, सबसे पहले जमनाई के, क्योंकि फर्स्ट हाउस में ही जमनाई में ही एंटर हो रहा है, तो डेफिनेटली ये जमनाइज के लिए मैं समझता हूँ कि बहुत ज़बरदस्त रहेगा। उनकी अच्छा इस दौरान अच्छी लग्जरीज एंजॉय करेंगे और सफ़र को दिल करेगा, सफ़र को एंजॉय करेंगे, रिस्पेक्ट कैरियर में इंक्रीज़ होगी, बॉस के ऊपर धाक बैठी रहेगी। इसी तरीके से पे राइज या प्रमोशन एक्सपेक्टेड है जॉबियंस के लिए। अगर अपनी फर्म या अपनी कंपनी चलाते थे तो उसमें इनकी पे राइज और जैसे कहते हैं इनकम वाइज जो है इनको बहुत ज़बरदस्त मिलेगा। उसके बाद इनहेरिटेंस, जायदाद, जो वरासती जायदाद से या पैसा आएगा या जायदाद आएगी, कुछ ना कुछ वरासती हवाले से अगर कोई वरासत है, अगर तो है, तो तब इसका चांस होंगे। इसी तरीके से मियाँ बीवी के दरमियान या बिज़नेस पार्टनर के दरमियान, सबसे पहले तो मियाँ बीवी के दरमियान बड़ी हारमोनियस, जैसे कहते हैं, हारमोनी क्रिएट करता नज़र आ रहा है ये टाइम, और बहुत अच्छा रहेगा। हेल्थ वाइज भी जमनाई के लिए बहुत ज़बरदस्त ये रहेगा। उसके बाद जो दूसरा ज़ोडिक जो इससे बहुत ज़बरदस्त फ़ायदा उठाएंगे वो ल्यूज़ है। ल्यू जो है इनको एम्प्लॉयमेंट में सबसे ज़्यादा फ़ायदा मिलेगा, लेकिन एम्प्लॉयमेंट में इनको चेंज जॉब की ऑप्शन आ सकती है। जो कई फैडअप पके पड़े होते हैं एक ही जॉब से और चाह रहे होते हैं कि कोई चेंज मिल जाए, उनके लिए ये जॉब चेंज का लाएगा, सबब बनेगा। न्यू कंपनी लॉन्च करते नज़र आते हैं ल्यू, और उनको अच्छी सक्सेस मिलेगी अगर इस टाइम पे उन्होंने लॉन्च की तो बड़ी तेज़ी से। और इसी तरीके से जॉब पे हैं तो अट्रैक्टिव इंसेंटिव्स मिल सकते हैं। उसके बाद अपना बिजनेस है तो बहुत अच्छा पैसा बनाने में मददगार होगा ये टाइम। इसी तरीके से ओवरऑल फिनंशियली ल्यूज़ को भी भर देगा, बेशक वो जॉबियन है, बेशक वो बिजनेसमैन है। इसी के साथ इनकी भी कम्युनिकेशन बड़ी पॉजिटिव हो जाएगी। मियाँ बीवी की टक पक अगर लगी रहती है तो वो भी इस दौरान ल्यूज़ की बेहतर रहेगी, हेल्थ भी इनकी अच्छी रहेगी। उसके बाद जो तीसरा बेनिफिशरी है वो वर्गो है। वर्गो के बारे में हम डिफरेंट वीडियोस में बता चुके हैं। इन्होंने बड़ा सफ़र किया अभी पिछले 2-3 माह, सूरज गिरहन, चांद गिरहन के इम्पैक्ट्स कैरी किए। इनके लिए भी अच्छी किस्मत, अच्छी फॉर्च्यून लेके आ रहा है, फिनंशियल बेनिफिट्स ला रहा है, पैसा बनाने का टाइम आ रहा है इनके लिए। ये बहुत ज़्यादा फिनंशियल गेन करेंगे, जॉब पे भी, बिज़नेस पे भी। इसी तरीके से पैसा इकट्ठा करने में ये बड़ा मददगार साबित होगा ये वक्त जो है, क्योंकि अमूमन होता ये है कि पैसा जमा नहीं हो पाता, आता है जमा नहीं हो पाता। उसके बाद अगर बात करें कि रिलेशनशिप वाइज, तो उसमें भी इनके बहुत बेहतरी नज़र आती है। रिलेशनशिप वाइज इट्स अ गुड टाइम। उसके बाद जो चौथा इसका बेनिफिशरी है वो है सजिटेरियस। सजिटेरियस के लिए अच्छी आउटकम्स होंगी ज़िंदगी के हर शोबे में ही, लेकिन कैरियर और जॉब हो सकता है स्विच करें ये इस दौरान। इनके लिए भी जॉब चेंज और चेंजेस, कैरियर चेंजेस का बायस बन सकता है। इसी के साथ साथ वेल्थ वाइज अच्छा है, प्रमोशन या पे राइज जॉब में एक्सपेक्टेड है। इसके साथ साथ अगर कोई अपना बिजनेस कर रहे हैं तो उसमें भी इनके अगर कोई वेंचर्स थे तो वो इम्प्रूव होंगे, जैसे बिज़नेस पार्टनरशिप्स या कुछ भी। ओवरसीज़ से कोई फ़ायदा आता लग रहा है, बाहर बैरून मुल्क से इनके लिए, या बैरून मुल्क से फ़ायदा आ रहा है, या ये रियल स्टेट में इन्वेस्ट कर रहे हैं, इस तरह का कोई ना कोई इनका सीन इस टाइम पे बन सकता है।
پیار کرنے والوں کے لیے اچھا جیسے کہتے ہیں ٹائم ہوگا، ان کو اچھا جیسے کہتے ہیں کہ وہ پیمپرڈ لو فیلنگ ملے گی. شادی شدہ زندگی سیجیٹیرین کی بہت زبردست رہے گی. اور یہ اگر آپ کا کوئی افیئر وفیئر ہو یا کچھ بھی ہو تو پیرنٹ اپروول بھی مل جائے گی اس ٹائم میں. اس کے بعد جو پانچواں برج ہے جو اس کا میجر بینیفیشری ہے وہ ایکویرینز ہیں. ایکویرینز جو ہیں، ایکویرینز نئے طریقے دریافت کریں گے. ایکویرینز نئے طریقے دریافت کریں گے اپنی پیسہ بنانے کے. اس کے بعد اگر کوئی اپنی امپلائمنٹ ڈھونڈ رہے تھے یا اپنے اس کے لیے تھے تو ان کے لیے بھی بہت زبردست ٹائم ہوگا کہ وہ اپنی نئی جاب ڈھونڈ لیں. پیسہ بنانے کا بھی ٹائم ہے، امپلائمنٹ ملنے کا بھی ٹائم ہے، اور رائیولز کو بھی ٹف ٹائم دینے کا ٹائم ہے. ویسے یہ دنیا کے سمارٹسٹ زوڈک ہوتے ہیں، ان کا جب پتہ چل جائے تو ان کے راستے سے ہٹ کے گزرو. اس کے بعد اچھا ساتھ بنے گا اپنے جو ٹیم ممبرز ہیں، جو کو ورکرز ہیں، ان کے ساتھ بہت اچھا ماحول نظر آتا ہے. اور اسی طریقے سے ان کو بھی کوئی جائیداد، وراثتی جائیداد سے کچھ پیسہ آتا لگتا ہے یا اس پراپرٹی سے کوئی فائدہ آتا لگتا ہے. اچھا، اس کے بعد ان کو کوئی ان آئیڈینٹیفائڈ سورسز سے بھی، کوئی نئے ایسے ذرائع جو متعین نہیں تھے، ان سے بھی کوئی پیسہ آنے کے چانسز ہوں گے. جو ان کی پوزیشن، اگر کوئی سرکاری افسر ہوا تو کرپشن سے ہوگا. یہ ان آئیڈینٹیفائڈ راستے وہی ہوتے ہیں جس میں کوئی ایسے غیر روایتی طریقوں سے کوئی پیسہ آ جائے. کافی ذرائع آمدنی بنتے نظر آتے ہیں اس ٹائم پہ. اور ریلیشن شپ وائز بھی بہت زبردست نظر آ رہا ہے. اس میں میاں بیوی کے معاملات، ہسبینڈ وائف کے بہت اچھے رہیں گے. اور ہیلتھ پرسپیکٹیو سے بھی بہت زبردست ٹائم رہے گا ایکویرینز کے لیے بھی. یہ میں سمجھتا ہوں اوورآل جو وینس کے 5 بینیفیشری ہیں وینس کے اس ٹرانزٹ کے. اب ڈیفینیٹلی کچھ لوگ اس میں سیڈ ہو جاتے ہیں، جی ہمارا نام نہیں آیا. تو جب کینسر میں جائے گا 7 جولائی کو تو آپ کا نام آ جائے گا جن کا اس مہینے نہیں آیا. یہ اللہ تعالیٰ کا ایک نظام ہے. اسی تغیر کے اندر ہی اس نے آپ کی ہماری آزمائش رکھی ہے. یہی وہ ہے بات جس کے متعلق یہ کہا گیا ہے کہ ایک دن تمہارے حق میں ہے، ایک دن تمہارے مخالف ہے. جس دن حق میں ہو اس دن اس پہ غرور نہ کرنا، اور جس دن مخالف ہو اس دن صبر کرنا. اب دیکھیں جن کے 7 جولائی تک نام نہیں آئے، انہوں نے انجوائے کرنا 7 جولائی تک. 7 جولائی کے بعد جب یہ کینسر میں جائے گا تو وہ انجوائے کریں گے، تو 5 کوئی اور ہوں گے. تو ڈیفینیٹلی اسی تغیر کے اندر ہی اللہ تعالیٰ یہ کمفرٹس، یہ آسائشیں، یہ اللہ کا نظام ہے. اللہ تعالیٰ ہی، ظاہری بات ہے جب کن فیکون ہوا، یہ سارے پلانٹس خلق ہوئے تو انہی کے ذریعے وہ سب نازل کر رہا ہے. جو بار بار قرآن میں نزول کا ذکر آتا ہے، نازل کر رہا ہے، نازل کر، وہ انہی سے ہوتا ہے. امید کرتا ہوں نیکسٹ ٹرانزٹ کے ساتھ پھر آپ کی خدمت میں حاضر ہوں گے.